बेकार बाटे अरे हरि नाम के बिना जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना हो गौर करे के बात अरे जिंदगी बेकार हरि नाम के बिना हो हरि नाम के बिना हो जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना हो जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना एक पाए बाबा इधर बाबा ध्यान दे अरे हई गोढ़वा बेकार बाटे हई गोढ़वा बेकार बाटे अरे कौनो धाम के बिना घर करेगा घर में इतना अब तैला के दाग नहीं है इतना अब तैला के बात दाग नहीं है जानते हम का हैं हम इंटरवाइटिक हैं हम इंटरवाइटिक हैं एक बैग अटैक ना होई ई रस्से रस्से अटैक करेला हैं चिंता के बात नहीं है अच्छा पाने बाबा के वाजिम दिया गए एकरा बात ना हो के तो एकरा आगे का होई भगवान जानते कहे के बात बुझा तक कि अपन बांधल कोटरी खोला ही कोरी ना जी कहे के बात अरे कोई का की तो भगलो से कोरी भजन से तरी गई हो मालिक कर करे वाला बात बा एगो चाँद के पक्षी गीत रहले जटायु चाँद के पक्षी रहले लेकिन राम जी के बाप के जब मृत्यु भई दशरथ जी के तो 13 दिन वहां के मरल लाश के तेल में रखल गई बा मरल लाश के 13 दिन तेल में रखल गई बा का है राम लक्ष्मण वन में बालो भरत शत्रुघ्न अपना मामा घरे बालो तो मालिक आवे जाए में 13 दिन लागे महर और 14वां दिन वहां के शरीर के दाह संस्कार भइल लेकिन मालिक मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी नारायण बने हो के साक्षात भगवान विष्णु के अंश अवतार बानी ना जी लेकिन वहां के बाप जब मोले तो अपना बाप के तरन तारा वहां के ना कोई नहीं लेकिन भगवान के भक्ति में भगवान के कार्य करे खातिर उ जटायु जब मर गईले तो जटायु के अपना गोदी में लेके भगवान राम की गोदी में जटायु के प्राण निकलल बा अपना हाथ से चिता सजा के चिता पर सुता के अपना हाथ से अग्निमुख देके वो जटायु के तरन तारा कइले बनी लेकिन भगवान के भजन कीर्तन में कितना आनंद बा अरे कविता की तमर अरे मीरा संत को पीरा के जिंदगी सवाल
कहे के बात होई हाथवा बेकार बाटे होई हाथवा बेकार बाटे संतान के बिना हरि नाम के बिना चाचा कहता नहीं कि ई कमन गावल हो कि खड़ा हो के माइक लेके गावता रे ए मालिक भाई आज ई गीत संगीत के दंगल हो भाई गीत संगीत के दंगल हो तो दंगल ई बताई बैठ के लड़ जाला कि खड़ा होके लड़ जाला खड़ा होके लड़ जाला नु खड़ा होके कहीं भी देख ली आ रहल बात गीत गौनाई के तो चाचा हो सकला कि जोरा चंपारण भर में कुछ व्यास लोग के देखले बानी ई खाली चंपारण जिला भर में बा लेकिन ई जिला छोड़ दी ये जिला छोड़ के लोग बाहर चली तो दुए आदमी ये पूरा बिहार भर में बैठ के व्यास गावेला रतन के हो एगो बक्सर का हमें जियालाल ठाकुर और दूसरा में भरत शर्मा जी मदन राय भी खड़ा होकर गाते हैं विष्णु ओझा भी निर्गुण सम्राट है वो भी खड़ा होकर गाते हैं हमने की तो हमने हमारे ये बड़ा आशार चलता लोग पवन सिंह खेसारी वो खड़ा होकर गावेला जल्दी तो मालिक लिए जितना घूम रहेला जितना जाने ला उतना जाने ला लेकिन मालिक असली कम नहीं खड़ा है खड़ा होके ही दंगल होला हैं तो दंगल में अगर दंगल लड़े बाटे तो धर्मेश बाबा औरो से कौन सी औरो खड़ा होके कहती और ये कार्यक्रम में 4 चांद लग जाएगा है और करे बात और कभी के कल्पना भइल अबुआ हो गए चाचा जी कोयला कब साफ ना होई कोयला के ओरा कितना धोब लो कोयला कब साफ पूजा नहीं हो सब कोयला कब साफ ना होई अब बेटा कब बाप ना होई मालिक काटे के गिरगिटो ठोकेला काटे के गिरगिटो काटेला लेकिन हई गिरगिट कब केहुआ ने साफ ना होई यानी कारे बाबा रउआ काटे दो अरे भलवा होली के माया ही छाया हो होली के माया होली के माया छाया हो होली के माया हो अरे झूठे पहिरिया खाके अरे सवरी पकैली खाया हो इस चंपारण के हम अपना जाने में सबसे बढ़िया सुंदर कलाकार हम चुनू मिश्र के जाने लगे चुनू मिश्र के खाली तू बोला हो गई औरंगाबाद में जहाँ वहाँ के बैठ के देखो वंदना गौनी तुरंत लोग खड़ा करा दिया खड़ा होकर गई चुनू का बराबर खड़ा होकर गौनी वो आंखों के हाल बात बहुत बड़ी बात धनवा हरि के माया हरि के माया कहीं धूप कहीं छाया अरे झूठे पहिरिया छाके अरे सेवरी पकड़ पिटाया अरे हई देहिया पे कार पाके हई देहिया पे कार पाके क्या बिना हई
बा मालिक आज हमनी के 17 सितंबर आज हवे विश्वकर्मा पूजन समारोह।